मोहनी खवा के जोड़ी जियरा चुराए रे। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये गाना ला मैं ये वजह से गुनगुनात हूँ, काबर कि ये सुपरहिट मया के सुग्घर गाना हा यूट्यूब मा ट्रेंड करत हवय। छत्तीसगढ़ के ये पहली अइसन गाना ए, जोन 4 महीना मा ये गाना हा यूट्यूब मा ट्रेंड करत हे। 11 जनवरी को ये गाना हा रिलीज होइस हे। अब ये गाना ला 38 करोड़ से ज़्यादा लोगन मन हा देख सुन चुके हवय। तो ये वीडियो के बारे में आज हमन गोठ बात करबो। मोहनी खवा के जोड़ी जियरा चुराए रे, आघू पीछू घुमा तोर रहा नहीं जाए। संगवारी हो, आप मन ला बता दूं कि ये गाना हा 4 महीना पहली 11 जनवरी को जी म्यूजिक छत्तीसगढ़ी के यूट्यूब चैनल मा रिलीज होइस हे। अब ये गाना हा 38 करोड़ से ज़्यादा लोगन के पास पहुंच गे हे। ये गाना ला देख चुके हे। अब ये गाना हा यूट्यूब मा ट्रेंड करत हवय। मोहनी गाना ला गीतकार कंपोजर सुश्री मोनिका वर्मा अउ तोशांत कुमार हा गाए हे। दीपक साहू अउ पूजा शर्मा के सुग्घर मया जोड़ी आप मन ला ये वीडियो मा देखे बर मिलही। लोगन मन हा भारी पसंद करत हे अउ अड़बड़ अकन शॉर्ट्स वीडियो घलो बनावत हवय। दीपक साहू अउ पूजा शर्मा के ये सुग्घर अभिनय आप मन ला ये गाना मा देखे बर मिलही। यही वजह हे कि ये गाना हा अब छत्तीसगढ़ के लोगन मन के जुबान मा छाए हुए हे अउ अड़बड़ अकन शॉर्ट्स वीडियो घलो बनत हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ला जब ये गाना के सफलता के बारे में बताइस हे, त वो भी हा गदगद होइस हे अउ पूरा टीम ला बधाई दिस हवय। छत्तीसगढ़ यूथ आर्टिस्ट एसोसिएशन के चेयरमैन सुश्री काजल श्रीवास हा मुख्यमंत्री भूपेश बघेल के साथ मुलाकात कर ये गाना के सफलता के बारे में बताइस हे। वो ह ये कहिस हे कि ये पहली छत्तीसगढ़ी गाना हे जो ये मुकाम ला हासिल कर। मोहनी गाना के सफलता के बारे म सुनकर मुख्यमंत्री भूपेश बघेल भी गदगद होइस हे अउ मोहनी टीम के जम्मो सदस्य मन ला बधाई दिस हेवे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।